मथुरा म अखरा दाई, सोनपुर म ज्वाला माई हे। अखरा म अखरा दाई, सोनपुर में ज्वाला माई हे। जय माता दी। तो संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे आप मन के अपन दीनू साहू सीजी व्लॉग म। संगवारी हो, आज के दिन आय मालती दीदी के शूटिंग हे, तो आज मैं ह जात हूँ, मैं और मोर साथ हे भाई तेज प्रताप, काबर कि आज दीदी के गाना के शूटिंग होने वाला है। बहुत दिन बाद दीदी के साथ भी मुलाकात है और बहुत ही स्पेशल दिन है संगवारी हो। और आप मन वीडियो बने रहो, आज के आप मन ला फुल व्यू दिखातन संगवारी हो। आज के फुल व्लॉग में आप मन बने रहो। और चलो चलथन फिर आगे। मैं हूँ अभी खट्टी वाला रोड में, जो कि आगे मोला जाना है खट्टी ग्राम, और वहाँ मिलही दीदी मन हा, शायद दीदी तो अपन गाँव रही, और यहाँ से गाड़ी ईको में बैठ के जाबो। और तेज प्रताप भाई भी रेडी है, तो चलबो भाई दा। चलो। जय माता दी। जय माता दी। अभी फैजान गाड़ी में बैठ गए और हमन शूटिंग में। तो मालती दीदी, वासु भैया, आगे पूरा टीम और बाजा गाजा के साथ भाई तेज प्रताप। जय जोहार। संगवारी हो, फाइनल हमन पहुंच चुके हैं ज्वाला मंदिर और वासु भैया, मालती दीदी मन ह जो कि चुन्नी लेबर गे, जो कि फीता से बांधे वाला। और ये आय ज्वाला मंदिर, देख सकते हो आप मन, हमारा गाड़ी पार्किंग हो चुके हैं। और चलो चलथन आगे, भैया मन का डिस्कस करत हे, का चीज लेवत हे, तो देखथन। संगवारी हो, फाइनल हमन कपड़ा अउ खंजीरा ल धर के वो आदरणीय वासु भैया। जय जोहार संगवारी हो, आज बड़ा सौभाग्य के बात है, हमर दीनू भाई हमर मन संग शूटिंग में आए हैं। बहुत दिन बाद भैया मन साथ मुलाकात हो हे। मजा आइस हे। एकरो गाना बनाना रहिस हे, लेकिन नहीं बन पाए कुछ कारण से। बाद में अच्छा वाला लाबो ना भाई। हाँ, तो अभी अउ अच्छा से प्रयास करत हूँ मैं, हाँ। और ओकर बाद भैया भी रेडी होत हे और आगे मन फिलहाल अभी यहाँ पहुँच गए हैं और गाना के शूटिंग करबो फिलहाल। अभी गर्मी, बहुत ज़्यादा गर्मी संगवारी हो, और पावन मंदिर माता जी के। चलो आगे चलते हैं। बने रहो वीडियो में, जे भी नया हो संगवारी हो, सब्सक्राइब, लाइक मार दो। इस प्रकार से मंदिर प्रांगण भव्य रूप से किस प्रकार से बने हुए हैं। अरे माता जी के पावन से मंदिर, सोनपुर माता मंदिर। और अज्जू the boss, जय माता दी। जय माता दी। सब बढ़िया भी है? सब बढ़िया है। एकदम मस्त, फर्स्ट क्लास। वन प्लस लेंस से आती है। हाँ। तो ये हरे संगवारी हो, माता मंदिर, ज्वाला माता मंदिर, कुछ इस प्रकार से मंदिर प्रांगण और देख सकते हो आप। आप मन भी दर्शन करो साथ। अरे माता जी के मंदिर। जय माता रानी। ये हरे माता ज्वाला मनोकामना सिद्धपीठ दर्शन। संगवारी हो, फाइनल मैं भी माता जी के फेटा बांध के रेडी हूँ। और मालती ने साथ दीदी जो कि बहुत दिन बाद मालती दीदी साथ सौभाग्य प्राप्त होइस हे। दीदी, आप कुछ कहना चाहते हैं अपने ऑडियंस को? मैं कहना चाहूँ संगवारी हो, बस मया दुलार बनाए रखो, लगातार वीडियो ला देखत रहो। सब्सक्राइब मारत जाओ। मारत जाओ, हाँ। मोरो चैनल ला सपोर्ट करो। बहुत लेट हो गए हम संगवारी हो। अभी दीदी, बांधते हुए कुछ कहना चाहते आप मन, सुनो दर्द ला का कहते, बहुत लेट हो गए हम संगवारी हो। बहुत देर हो समय ला मद्देनजर रखते हुए ये ऑनर शूट चालू करते हैं। जल्दी शूट चालू करथन। ज्वाला मंदिर जो कि यह स्थित है सोनपुर में, पाटन से कुछ किलोमीटर अखरा म अखरा दाई, सोनपुर म ज्वाला माई हे। यहाँ है कभी? वही वाला ज्वाला माई। हाँ, ये गाना नहीं। या। ये जो गाना है वो है एकदम फेमस। इससे का अखरा म अखरा दाई, सोनपुर में ज्वाला माई हे। जय माता दी। कार से सब कैमरामैन भाई के साथ आल लोगन मन और संगवारी हो, अब हो गए शूटिंग वगैरह। ये जगह आते हैं, थोड़ा सा पीछे आबो, ओकर बाद सीधा मंदिर। वासु भैया। सही बजाना, बजाते हुए चलो, ठीक है, चलो, वन, टू, 3, स्टार्ट। बस, बस। तो संगवारी हो, ड्रोन शूट होए के बाद हमन अपन शूट करत हन। देख सकते हो। ड्रोन शूट दोनों एक ही है ना। हाँ। बब्बू भाई, हमर मालती दीदी और वो दीदी मन हा, और मैं, भैया और ये सब, नमो भगवते भैया और ड्रोन भाई। हाँ भैया। फाइनल बहुत देर बाद गाना एकदम हक खाए असन लाग गे। अउ जो भाई भूख के मारे तरमरा गे हे। आप कुछ कहना चाहते हैं सर भूख के मारे? अउ मालती दी घलो अब्बड़ देर के, मतलब बहुत देर हो गए संगवारी हो बैठे बैठे, पता है, एकदम पैर अउ कमर जो रीढ़ की हड्डी है ना, ओला पिरात हे। आदत नहीं अब्बड़ देर बैठे के, तेकर सेती सब्बो झन के मुंह देखना पूरा ओथरे ओथरे का। देख सकते हो बहुत सुंदर आज के हमर शूटिंग कंप्लीट संगवारी हो। फिर सॉन्ग आही 3 तारीख नवरात्रि के फर्स्ट दिन, आप मन रेडी रहो सॉन्ग सुने बर। चलो संगवारी हो, आगे मिलते हैं फिर गाँव के। फाइनल सॉन्ग कंप्लीट होए के बाद संगवारी हो चलत हे व्लॉगिंग दीदी भैया मन के, और मैं भी व्लॉगिंग करत हूँ, काबर कि ये तो मोर पैशन है, जो कि आप मन देख सकते हो दीदी भैया है। चलो संगवारी हो, फाइनल आज के बाद मतलब अब सॉन्ग हा फाइनल 3 तारीख के है, तो अपन बने रहो। आगे दीदी हा आप मन ला खुद बताही और वीडियो बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी, let's rock, जय जोहार। संगवारी हो, फाइनल अभी नाश्ता खाए के बेरा और दीदी मन नाश्ता लेवत हे, मिर्चा भजिया, जो कि आज मजा आ जाही नाश्ता में। नमो बर तो नहीं लेने। ये है संगवारी हो ठकुराइन टोला, जो कि मालती दीदी के गांव, और बहुत सुंदर व्यू दिखत हे। ले निकला दे, ले निकला दे। क्या होता है? तो फाइनल संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन गुरुजी मन के घर, जो कि पीछे आप मन देख सकते हो। और मोर साथ है आदरणीय हमर यूट्यूबर बिग भैया योगेंद्र साहू जी, जो कि आप मन एकर चैनल भी देखत हो। और आओ आगे चलथन फिर अंदर, जो कि अंदर तो मैं जा नहीं सकूँ, काबर कि यहाँ गेट में ही ताला लगे है भाई। ये दर्द काहे खत्म नहीं होता भाई। और अंदर में मोर गाड़ी फंसे यार। अब जब तक भैया मन नहीं आही तब तक यही जगह बैठ के इंतजार करे लगे, लेकिन ज़्यादा देर नहीं लगे, बस 10-5 मिनट के बात है। ओकर बाद फिर आप मन ले चलबो हमारे गांव की ओर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।